मुख्यमंत्री ह किसान मन ल धान के बोनस के राशि दे बर कृषक उन्नति योजना के करिन हावे शुरुआत। उही 12 मार्च के कृषि मंत्री अर्जुन मुंडा के हाथों ले दे जाही किसान मन ल बोनस के राशि। छत्तीसगढ़ म विष्णुदेव साय सरकार ह किसान मन ल बोनस के अंतर के राशि दे बर कृषक उन्नति योजना के शुरुआत करे हे। ए योजना के अंतर्गत किसान मन ल धान के बोनस के अंतर राशि के भुगतान करे जाही। बताया गे हे कि धान के अभी तक के खरीदी समर्थन मूल्य म करे गे हे, लेकिन चुनावी घोषणा पत्र म भाजपा डहार ले किसान मन ल 31 रुपए प्रति क्विंटल के दर से धान खरीदी के वादा करे गे रहिस हे। अब करीब 900 रुपए के अंतर के राशि दे बर कृषक उन्नति योजना के रूपरेखा बनाए गे हे और यह 12 मार्च के केंद्रीय कृषि मंत्री अर्जुन मुंडा छत्तीसगढ़ के दौरा म आही। उही दिन हर जिला म एक संग कार्यक्रम आयोजित करके किसान मन ल अंतर के राशि के भुगतान करे जाही। ये घोषणा मुख्यमंत्री ह जशपुर म अपन कार्यक्रम के दौरान कीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।